तिगरा गंगा टोलिन ती बरचकी रएन। मुड़मा सुरसा पद्दा बरचकी रएन, बिरसा पानो चाला आयोन एरा उरखकी रई। तो एरर की निंगा गे एकासे लग्गा लगी, एन्देर एथरा मया? बहुत खुश लग्गा लगी एंगा। एंगा ई सब नू विश्वास मा रहचा, एन पहली बार बरचकी रएन। एंगा हुरमी चीज एथरा, चाला आयो, झंडा गुट्ठी और सखुआ मन्ने गुट्ठी, हर रूप नू चाला आयो एथरा। एंगा बड़ी खुश लग्गिया। विश्वास पहले तो मा रहचा, इन्ना बरअर की बहुत खुशी लग्गिया, बहुत विश्वास मंजा केरा। और दगे तो नीम भी होरमर विश्वास नना, जितना भी वीडियो एरूर, होरमर इन्ना चाला आयो सरना गही रूप नू, झंडा गही रूप नू, और मन्ने गही रूप नू, सिरसिता गही रूप नू, और ककड़ो गही रूप नू, तमाम तरह गही रूप एदा लक्की रई। और ई एड़पा नू गा कईक रूप नू एथरा लगी। नम्है जितना भी आदिवासीर जो रअनर, जनजाति रअनर, हुरमी गही रूप नू, हुरमी रूप नू एथरा लक्की रई। तो ये बात मल्ला कि नम्है केवल जो नाम सरना झंडा जो नम्है रई आदिम मला, और भी नम्है आदिवासी नू जो ख़ोंड़आ गे भी एका एका झंडा रई, आ हुरमी झंडा रूप इसन ई एड़पा नू सुरसा पद्दा नू एथरा लक्की रई। तो दगे ओन्टा छोटा सा नाम भजन पाड़ोत। जय सरना। जय सरना। जय धर्मेस। चाला टोंका कालो बारी डहरेन बेड़ा, तम डहरेन बेड़ा रअदम। चाला टोंका कालो बारी डहरेन बेड़ा, तम डहरेन बेड़ा रअदम। डहरे एदय चाला आयो, डहरे डहरे कालो, बिल्ली एदय चाला आयो, बिल्ली बिल्ली कालो। डहरे एदय चाला आयो, डहरे डहरे कालो, बिल्ली एदय चाला आयो, बिल्ली बिल्ली कालो। सिरासिता कालो बारी एम आयो, डहरेन बेड़ा रअदम। सिरासिता कालो बारी एम आयो, डहरेन बेड़ा रअदम। डहरे एदय चाला आयो, डहरे डहरे कालो, बिल्ली एदय चाला आयो, बिल्ली बिल्ली कालो। एम आयो, डहरेन बेड़ा रअदम। ककड़ो लाता कालो बारी एम आयो, डहरेन बेड़ा रअदम। ककड़ो लाता कालो बारी एम आयो, डहरेन बेड़ा रअदम। डहरे एदय चाला आयो, डहरे डहरे कालो, बिल्ली एदय चाला आयो, बिल्ली बिल्ली कालो। एम आयो, डहरेन बेड़ा रअदम। धरम कर्मो कालो बारी एम आयो, डहरेन बेड़ा रअदम। धरम कर्मो कालो।